लिया हई क्या कइलस सब हमार चाउर तो फाड़ के गिरा देलस हो तो का हो जाई हमारा किला चाउर लिया बने नु चलो वही में से खाली हो जाई भगा के भगाई बा कुछ हाँ तो ले चलो सन ओजी कुछ गड़बड़ हो रहा नु तब तनी के बताओ तनी हां ना गड़बड़ होई एकरा के हड्डी खाए खातिर ले जतनी सन यीशु के आजा आगे चल यही जी पिकनिक मनाइले रहने सब ते जो पानी लेके आओ जो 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 ते ईटा लिया जो ठीक जो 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 अरे साइडिया मुड़िया पास ना उतर बे हो तो उतर बोलो तब नु भाई लगता तो पटक दे भाई लगता तो हमार पलेट का फूटी न हो तो जान जाइए यही से तो एकदम पहले ही का ले ले बनी हमारा एगो बात नहीं के बुझात कि तनी के पिकनिक मनावे आइल वाला सन की मार करे कारे बबुआ कारे तोरा के अलग से कहे पड़ी कि मुर्गुआ के भुइया रख ना भैया आते हुए ठीक बा तनी के घरे कबो मुर्गा के मीट ना बनेला कारे हमनी खानी गाँव में कहूँ मीट मछली खाए वाला नहीं थे महीना में 2 हाली मीट मछली बनेला 2 हाली हाँ 15 दिन पर का भगवान साल के पहले दिन इतना डेंजर बीतता हमरा तनियो सुख महसूस नहीं के होत कि हम पिकनिक मनावे आइल बनी भैया पानी लिया दे नहीं अब क्या करी ले जाके तसली में भात बनाओ पार्टी हई मुर्गा काय खाते बा पिकनिक मनावे खातिर तो जाके काटा सन तो चलबो तब नु ना भाई ना तनी के दोनों भाई के राशि खूब बढ़िया मिलता तनी के राशि से हमारा राशि तनियो में नहीं खेमला तनियो सुखना जैसे तनी काटा से जैसे चल भैया भात ला के देखबा हमरा लागत है कि हो गइल बा इतना जल्दी क्यों नहीं हो गइल रे पनिया आज चौरावा एक के साथ डलनी है तो ना थोड़ एक ठियावा पर धोर नहीं ये क्या मैं चौपटी काट के तो नी निस्पा अरे बहुत निस्पा धोर ना धोर दे ले ए अरे बापू लागत मुर्गी के काम तमाम हो गई आई इधर दाना कातिया होई खून हमरा कहाँ से लागल बा बन जल्दी लगो गली हम कह जानी कि हमारा मरिया काट दी नहीं वो तो उन्हें दाना खाती है लागो नीस का बड़ा गोल बा एगो काम कर पटी एगो काम कर ये खाली औरी चल का भाई तू चल बो हमार कहे पर से कटबो तो के लिए हमरा मुर्गी कटाई तनी बताओ ना हम कल पिकनिक मनावे आइल बनी का तू चल बो
आज के बाद से तनिक संगे कहियो पिकनिक मनावे ना साला नौकर सामान ले बड़ा सामान धर इधर धर अबे कमात फर भैया के कर है कर हमार फाड़ दे हमार धर साला मुर्गा धर धर मुर्गा के फाड़ अच्छा मुर्गा के फाड़े के बा तो कोयला रुपए ले जा जा हो जाए काम जा इतना ये बात के लिए सीरियस ले लेता लो ए भैया ए खोले बना दिया लात फाड़े कर सबसे पहले कर मुड़ी आई ले काजो खा जो अरे खाओ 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 सब खाओ अरे बाबू एक पीस देखिए दिली अब तो हिस्सा कट गई अरे पटरी है करे जी अब हम ले अब हम खा